जय जय गुरुबाबा। गुरुबाबा। संझ्या 6:15 बजे हमार संदेश में अपना स्वागत बा। संघरिया बिंदु संग मैं हूं कुमार। रेडियो गुरुबाबा एफएम बर्दिया से उत्पादित हमार संदेश बर्दिया का साथी एफएम राजापुर, बबई एफएम गुलरिया, बांके का रेडियो प्रतिबोध एफएम कोहलपुर और रेडियो हातेमालो जानकी गाउँपालिका बाँकेमा से एक संग प्रसारण हुई बा। हमार संदेश का गोरीडारी मुख्य मुख्य समाचार का शीर्षक में से बाँसगढीमा 7 दिने थारू सामुदायिक परम्परागत नाच तालिम सुरु, थारू गाउँमा बखेरी सुरु, सटरिया गाउँ बरघरमा पुनः चुनराम चौधरी व बेटहनीका बरघरमा ठग्गा थारू चैन, निसर्ना रोग का न्यूनीकरण करना उद्देश्यले बाँसगढीमा एक महिने अभियान, बाँकेमा हात्तीपाली रोग विरुद्धका बिरुवा खवैना अभियान सुरु व जाँचबुझ आयोगका म्याद 20 दिन थप करना सरकारका निर्णय। आप पूरा समाचार बिंदु से। थारू समुदायका परम्परागत कला व संस्कृतिका संरक्षण, प्रवर्धन तथा बजारीकरण करना उद्देश्यले बाँसगढी नगरपालिकामा 7 दिने परम्परागत नाच तालिम सुरु होइल बा। पर्यटन डिभिजन कार्यालय कोहलपुरका आयोजनामा समृद्ध लुम्बिनी खुशी नागरिक कना मूल नारा सहित सुरु होइलको तालिम आज एक औपचारिक कार्यक्रमको बीच उद्घाटन कैगिलक हो। पर्यटन डिभिजन कार्यालय कोहलपुरका प्रमुख मुक्ति प्रसाद पाण्डेका अध्यक्षतामा निम्तलक उद्घाटन कार्यक्रममा बाँसगढी नगरपालिकाका प्रशासकीय अधिकृत नेप बहादुर ओली प्रमुख अतिथि रहल रह। उद्घाटन समारोहमा प्रमुख अतिथि, कार्यक्रमको सभाध्यक्ष तथा और अतिथि हुक्र प्रशिक्षक हुकन नाचमा प्रयोग हुइना सामान मन्द्रा, कस्तार, मजिरा व लेहंगा चोलिया हस्तान्तरण गर्दै तालिमको औपचारिक उद्घाटन करल रह। कार्यक्रम हुन सम्बोधन गर्दै प्रमुख प्रशासकीय अधिकृत ओली बाँसगढी नगरपालिकामा थारू समुदायका परम्परागत नाच तालिम आयोजना करलकमा पर्यटन डिभिजन कार्यालय कोहलपुर हन धन्यवाद दिल। उहाँ आसिन तालिमले थारू समुदायका मौलिक कला संस्कृति संरक्षण, प्रवर्धन व बजारीकरणमा महत्त्वपूर्ण योगदान पुगैना बटोइलबाट संघ तालिमका सहभागी हुकन शुभकामना देती सिखलक सिफन व्यवहारमा उतारक व्यावसायिक रूपमा आगा बढफे अर्जी करल। बाँसगढी नगरपालिका फे असिन कार्यक्रम हन निरन्तर सहयोग करते ऐलक बटोइटी ऐना दिनमा फे सहयोग करना बटोइलबाट। वसैका कार्यक्रमका सभाध्यक्षताका आसनमा से बोल्ती डिभिजन कार्यालय कोहलपुरका प्रमुख मुक्ति प्रसाद पाण्डे थारू समुदायका परम्परागत नाच संरक्षण, संवर्धन, पुस्तान्तरण तथा बजारीकरण करना उद्देश्य तालिम आयोजना करलक बटोइल। उहाँ सहभागी हुकन तालिममा लगनशील होख सिख व सिखलक सिप व्यवहारमा लागू करना विश्वास व्यक्त करल रह। बर्दिया पर्यटकीय सम्भावना बोक्लक जिल्ला रहलक ओर्से यहन पर्यटनका सँग जोड्ती आर्थिक पाटोमा फे ज्वार सेक्ना ढ्यार सम्भावना रहलक बटोइल। असिन नाच तालिम ऐना दिनमा फे निरन्तर सञ्चालन गर्दै जैना फे उहाँ कहाइबा। कार्यक्रममा पर्यटन डिभिजन कार्यालय कोहलपुरका कार्यक्रम संयोजक कृष्ण बहादुर विष्ट स्वागत मन्तव्य सहित कार्यक्रमका उद्देश्यबारे जानकारी करैल रहलक। कार्यक्रमका सञ्चालन थारू अगुवा पूर्ण बहादुर चौधरी करल रह। का आयोजकका अनुसार तालिम माघ 8 गते से 14 गतेसम्म सञ्चालन हुने बा। तालिममा प्रशिक्षक फुलराम थारू, पूजा थारू, बालकुमारी चौधरी व राजकुमारी चौधरी सैद्धान्तिक तथा प्रयोगात्मक दुनु विधिमा से प्रशिक्षण देती रहलबाट। तालिममा मघौटा, महुट्या, झुम्रा, छोक्रा, हुर्दुङ्गा, दिन्नचुवा व बेहगरा जसिन परम्परागत थारू नाच सिक्ना जनागेल बा। बाँसगढी नगरपालिकाका सकुवडामा 40-45 जना प्रशिक्षार्थी हुकनका सहभागिता रहल बा। तालिममा सहयोगीका रूपमा प्रधान थारू पुनः बहादुर चौधरी सहयोग गर्दै रहलबाट। तालिम सम्पन्न पाछ सहभागी हुकन करिब 3 लाख रुपियाँ बराबरको आवश्यक नाच सामान देना आयोजक जनैलबा। तालिम पर्यटन डिभिजन कार्यालय कोहलपुरका करिब 7 लाख रुपियाँका लागतमा सञ्चालन हुइटी रहल बा। यी परम्परागत नाच तालिम लुम्बिनी प्रदेशका थारू बाहुल जिल्ला दाङ, बाँके व बर्दियामा सञ्चालन हुइटी रहल बा। याकर आघ दाङमा निम्जलबा कलसे ऐना दिनमा बाँकेमा फे आयोजना करना तयारी रहलक पर्यटन डिभिजन कार्यालय कोहलपुर जनैलबा। नाच तालिम बाँसगढी बहुमुखी क्याम्पसमा हुइटी रहल बा। Tharu गाउँमा माघी देवानी अर्थात बखेरी धमाधम सुरु हुइल बा। माघक दोस्रा दिन से जो सुरु हुइना माघी देवानीमा गैलक वर्ष कामक समीक्षा व ऐना वर्षक योजना बनैतीबाट यह संग बखेरी मसे गाउँ नेतृत्व करना बरघर गाउँ खुलाकी काम करना चिराकी चौकीदार लोहार छनौट करना परम्परागत थारू गाउँमा रहल बा। थारू परम्परा अनुसार आज बाँसगढी 6 चटरिया गाउँ भ्याला मसे पुराना बरघर चुन्नुराम चौधरी हन फेरोस 1 वर्षक लाख नेतृत्व हस्तान्तरण करलबाट। वसैक सटरिया गाउँको गुरुवामा सोनवीर चौधरी ओ टोल बरघरमा जग्गुलाल थारू, मन बहादुर थारू, बोझु थारू, तीर्थ कुमारी थारू, ज्ञान बहादुर थारू, प्रेम बहादुर थारू, बिहारीलाल चौधरी, सिर्जना चौधरी, छोटी राम थारू, बल बहादुर थारू कैख 13 टोलका बरघर हन सर्वसम्मत चयन कैगिलक गाउँ सचिव लिखण्डरिया हरिप्रसाद थारू जानकारी दिलबाट। सटरिया गाउँ बरघर संस्था से गैलक बरसक रिटभाट हन निरन्तरता देना निर्णय करल बा। गाउँक निर्णयमा भुवाजकाजमा जाँड दारू बन्द करना, बडा शोरमा रातिक 12 बजे पाछ डीजे बाजानी बजैना, 50 जन से ढ्यार बरा चौठ्यारी निजैना लगायतका निर्णय हन कार्यान्वयन करना जनैलोबाट। बरघर संस्था से जो गैलक बरस जम्मा आम्दानी 39,773 रुपियाँ व 37,820 रुपियाँ खर्च कैख जम्मा 1,893 रुपियाँ बचत कर सफल हिलक लिखण्डार हरिप्रसाद चौधरी जानकारी दिलबाट। वसैका आज बाँसगढी नगरपालिका 2 बेटहनी गाउँ बखेरी से फेदोस ठग्गा थारू मूल बरघरमा चयन हुलबाट। गाउँका आज बैठक भ्याला से सहायक बरघरमा राम प्रसाद थारू, लिखण्डरिया राज थारू, खजनकी भङ्गी प्रसाद थारू, सदस्य बरघरमा अनुपा थारू, पार्वती थारू, दुल्हनी थारू, मंगतु थारू, घनश्याम थारू, पदवारी थारू, राम दुलारी थारू, चौकीदार नारायण थारू, गुरुवामा मंगतु थारू हन चयन कैगिलबा। बेटनी गाउँ भाला से गाउँ क्रिट भाटमा 40 जना सम्परा जैना 20 जना चौठी फेर्ना तिलक चढाई पक्का पोरीमा 15 जना से ढ्यार निजेना भजकाजमा भन्सरिया लगमानमा 2,500 रुपियाँ देना, भुइँ ढामका लाख 1,000 रुपियाँ, पञ्चौटीका लाख 50 रुपियाँ, चिराकीका लाख 50 रुपियाँ, मन्दिर दान 500 बेगारी निजैना हुकन 500 रुपियाँ हर्जाना लेना निर्णय करलक नवनिर्वाचित लिखण्डरिया राजथारू जानकारी दिलबाट। बिन्दु चौधरी। बाँसगढी नगरपालिकामा माघ 16 गते से निसर्ना रोग न्यूनीकरण करना उद्देश्यले एक महिनासम्म अभियान करना तयारी बैठक सम्पन्न हुइल बा। माघ 16 गते से बाँसगढी नगरपालिकामा प्रत्येक घर घरमा जाकर 30 वर्ष उपरक मनैनका blood pressure, sugar, मृगौला जसिन स्वास्थ्य जाँच करना व स्वास्थ्य जीवन शैलीका लागि सचेतनामूलक कार्यक्रम करना जानकारी दिहल रहल। अभियान सञ्चालन करबेर वडा नम्बर 1, 2, 3 मा स्वास्थ्य अधिकृत घनश्याम केसीका नेतृत्वमा, वडा नम्बर 5, 6 मा जनस्वास्थ्य अधिकृत सुमित्रा गिरीका नेतृत्वमा व 7, 8 व 9 मा जनस्वास्थ्य निरीक्षक महेश थारूका नेतृत्वमा जनशक्ति घटा जैना योजना बनागेल बा। वसैका माघका 14 गते अभियानमा घटना जनशक्ति अभिमुखीकरण करना, माघ 11 गतेसम्म अभियानमा लग्ना आवश्यक सामग्री खरिद करना व माघ 16 गते से सुरु हुइलक अभियान फागुन 15 गतेसम्म सेक्ना निर्णय करल बा। बर्दिया जिल्लामा 90% मनैनमा निसर्ना रोग रहलक तथ्याङ्क सार्वजनिक हुइल बा। वसैका विश्वमा 75% व नेपालमा 71% मनैनकमा निसर्ना रोग रहलक जानकारी जनस्वास्थ्य अधिकृत सुमित्रा गिरी जानकारी करैला रही। आजुक तयारी बैठक बाँसगढी नगर प्रमुख अध्यक्षतामा हुइल रह। बर्दियामा काल माघ 9 गते संझ्या से मौसम बद्री लगना व पानी परसेकना संभावना रहल बा। लुम्बिनी प्रदेशका कुछ ठाउँमा बद्री गर्जनाका सँग पानी परसेकना जल तथा मौसम विज्ञान विभागका मौसमविद रोजन लामिछाने कल। साँझबाट मात्र हो, अघि राति साँझबाट बादल आउने आए पनि अलिकति ठिक छ, साँझतिर हुन्छ पानी नै परिहाल्ने खालको बिचै आइहाल्छ होइन, रातितिर 5 बजे पानी पर्ने चाहिँ। त्यो अनुसार चाहिँ अब मौसम चाहिँ। त्यस्तै नै छ। बिहान पक्कलाई खासै त्यस्तो धेरै असर गर्दैन। साँझतिर भनौँ न 4-5-6 बजे पछाडि चाहिँ बादल आउने अनि रातिको लागि हल्का पानी पर्ने खालको मौसम छ। त्यसमा फेरि पछि दिउँसो भएर फेरि खुल्ने जस्तो देखिन्छ। अलिअलि बादल लाग्यो भने पानी पर्ने सम्भावना चाहिँ छैन। रातिमा मात्रै हो त्यसो भए? राति भनेपछि यो साँझ पखदेखि राति बिहानसम्मलाई छ भनौँ न, नत्र छैन। हजुर, अब यो किसानहरूलाई चाहिँ कस्तो त्यस्तो बालीलाई केही असर पर्ने हो कि अथवा के पूर्व सावधानी किसानहरूले चाहिँ के गर्न सक्नुहुन्छ त्यस्तो? अहिले त बालीलाई असर गर्नुभन्दा पनि यत्रो 2-3 महिना पानी नपरेको अवस्थामा त बाली राम्रै गर्छ जस्तो लाग्छ। खासै त्यस्तो यो सतर्कता अपनाउनु पर्ने अवस्था त देखिँदैन। हल्का मध्यम खालको पानी पर्ने हो र सबै ठाउँमा त्यो अवस्था हुँदैन। अब अलिकति पश्चिमी क्षेत्रहरू विशेष गरी अब बर्दिया आसपासको क्षेत्रहरूमा चाहिँ पानी पऱ्यो भने पनि हल्का खालको पानी पर्छ, त्यति धेरै आत्तिहाल्नु। मौसम परिवर्तनका कारण कृषिमा असर परसेक नकटी किसान हुकन सतर्कता अपनाए अर्जी कैगिल बा। अब पाक्क काट लगलक लाही वो कोर्ना तयारी मरलक आलुमा पानी पर्लसे नोक्सान हुई सेक्ना जोखिम बा। काटक खेतुवामा ढलक लाहिहन भिजनी डेना कैख सुरक्षित ठाउँमा ठर किसान हुकन सुझाव डेठ कृषि ज्ञान केन्द्र बाँकेका वरिष्ठ कृषि अर्थविद विनोद घिमिरे। यस्तो छ, अब अहिले यति बेला चाहिँ अब तपाईँको जस्तै अब त्यो आलु बालीहरू यिनीहरूमा अब जस्तै यो स्याहार्न थालेको तोरी बालीहरूमा क्षति हुन सक्छ ठुलो पानी पऱ्यो भने होइन। अनि अब ठिकै ठिकै मध्यम किसिमको पानी पऱ्यो भने त अब अहिले भइरहेका यो गहुँ बालीलाई यिनीहरूलाई चाहिँ राम्रै गर्छ, मकै गहुँ लगायतको बालीलाई राम्रै गर्छ। अब त्यो पानीको इन्टेन्सिटी हेरिकन हुन्छ। अब जस्तै अब अलिक अलिक ठुलै किसिमको असिना पानी नै पऱ्यो भने त सबैलाई क्षति गरिदिने भइहाल्यो होइन। तर अब यो तरकारी बाली अनि त्यसपछि आलु तरकारी लगायतका बालीहरूमा अलि बढी क्षति पुग्छ। अब यो के अरे गहुँ बाली लगायतको बालीहरूमा चाहिँ राम्रै हुन्छ, सिँचाइहरू पुग्छ, राम्रै हुन्छ त्यो चाहिँ मकै र गहुँ बालीमा चाहिँ। अब फलफुल बालीको हकमा त अब अहिले यति बेला ठ्याक्कै त्यस्तो केही छैन, धेरै समस्या नपर्ला। मुख्य गरी चाहिँ अब यो ठ्याक्कै तोरी चाहिँ हार्भेस्ट गर्ने बेला भएको छ कि अब छिन्ने बेला भएको छ, तोरीमा चाहिँ समस्या आउन सक्छ। हजुर, त्यसो भए यो पानी पर्नुभन्दा पहिले नै भित्राइसक्दा चाहिँ राम्रो हुने हो। उहाँहरूले चाहिँ यो पानी पर्नुभन्दा पहिल्यै भित्राउनु पर्यो। अब त्यो सायद अब सूचनाहरू त सम्प्रेषण भइरहेछन्। अब अहिले किसानहरूले त्यस्तो धेरै मिडियाहरूबाट सबैतिरबाट सूचनाहरू पाइराख्नु भएको छ। अब त्यो नपाक्ने पहिले अब गर्नु पनि भएन, त्यो काटेर त्यो खेतमा राख्नु भएन, छोड्नु भएन भन्ने हो। ओसेक गहुँ बालीका हकमा सिँचाइ निकर्ल खेतुवामा हल्का पानीले फाइदा कर्लसे फे ढ्यार पानी जमेबेर गहुँ हरद्यार हुइना वो बाली बिग्रना सम्भावना रहलक उहाँ कहाइरहल बाटन। ओसे वह ओर से खेतुवामा पानी जमने देह उचित निकास का व्यवस्था करा आवश्यक रहलक घिम्रे बटोइला। मौसम का असिन अवस्था हन मध्यनजर करती किसान हुक्रा आवश्यक सावधानी अपनैलसे सम्भावित क्षति हन कम कर सेक्ना विज्ञ हुकनका कहाइबा। मौसम सम्बन्धी थप जानकारीमा ध्यान देती कृषि कार्य योजना बनाए फे अर्जी करलबाट। जल तथा मौसम विज्ञान विभागका अनुसार बर्दिया आसपासमा आज अधिकतम तापक्रम 2426 डिग्री सेल्सियस हो, न्यूनतम तापक्रम 709 डिग्री सेल्सियस मापन कैगिल बा। 15 वर्षसम्म निरन्तर औषधि खवाई बेरफे अपेक्षित सफलता निहुइल पाछ बाँके जिल्लामा हात्तीपाली रोग नियन्त्रणका लाग 16औं फ्यारा आम बिरुवा सेवन अभियान आशय सुरु कैगिल बा। बिरुवा सेवन दर न्यून रलक नेपालगञ्ज उपमहानगरपालिका डुडुवा व नेरेनापुर गाउँपालिका तथा बैजनाथका एक वडामा यी अभियान सञ्चालन कैगिलक हो। स्वास्थ्य कार्यालय बाँकेका प्रमुख सुनिता पौडेलका अनुसार 16औं फ्याराका आम बिरुवा सेवन अभियान नरेनापुर गाउँपालिका से औपचारिक रूपमा सुरु कैगिल बाकलसे डुडुवा, नेपालगञ्ज व बैजनाथमा क्रमशः विस्तार कैजिनाबा। यी अभियान मार्फत नरेनापुर गाउँपालिकाका 43,879, नेपालगञ्ज उपमहानगरपालिकाका 1,69,339 व डुडुवा गाउँपालिकामा 43,975 कैख कुल 3,57,513 जहन बिरुवा खुवाइना लक्ष्य लेगिलबा। अभियानका सुरु करती नरेनापुर गाउँपालिका अध्यक्ष सैयद इश्तिहाक अहमद शाह स्वयं बिरुवा खाक सक्कु नागरिक हुकन अनिवार्य रूपमा बिरुवा खाए अर्जी करलबाट। जनस्वास्थ्य निरीक्षक तयब राईनी विगतमा। बिरुवा सेवन निकर्नाक मुख्य कारण प्रति असरक डर व जनचेतनाक कमी रहलक उल्लेख करलबाटी। यी फ्यारा सक्कु जना बिरुवा सेवन कर पर्नामा जोर दिलबाट। तथ्याङ्क अनुसार जिल्लामा 33.28% नागरिक प्रति असरक डर व 32.53% नागरिक जानकारी अभावका कारण बिरुवा निखैलक पागेल बा। एपिडेमियोलोजी तथा रोग नियन्त्रण महाशाखाका जनस्वास्थ्य अधिकृत रामकुमार महतो हात्ती पाइले निवारणका लागि कम्तीमा 80% लक्षित नागरिक एक चरणमा बिरुवा खाइ पर्ना स्पष्ट प्रति ऊ सहभागिता निपुगबेर 16औं फ्यारासम्म अभियान सञ्चालन कर पर्लक बटुइलाबाट। अभियान सञ्चालनका लागि 45 लाख रुपैयाँ से ढ्यार बजेट खर्च हुइना जनागइल बा। आप राष्ट्रिय समाचार कपाले बिन्दु से। ओ सरकार गैलग भदौ 23-24 गतेक प्रदर्शनका क्रममा हुइलग भौतिक एवं मानवीय क्षतिका यथार्थ छानबिन कैख प्रतिवेदन पेश कर गठित जाँच बोझ आयोगका म्याद 20 दिन थप करल बा। आज सिंहदरबारमा बैठलक मन्त्री परिषदका कचहरी ऊ निर्णय करलक हो। कचहरी पाछा सञ्चारकर्मी हुनकर बात बटोइटी सरकारका प्रवक्ता एवं गृहमन्त्री ओम प्रकाश अर्याल सिद्धार्थ राजमार्ग बुटोल पोखरा सडक खण्ड सुधार आयोजनाका तयारीका लागि एसियाली पूर्वाधार लगानी बैङ्कमा उपलब्ध हुइना 2 मिलियन अमेरिकी डलर बराबरका अनुदान सहायता स्वीकार करल बा। सरकार गृहमन्त्री ओम प्रकाश अर्याल हन नेपाल सरकारका प्रवक्ता त्वाकल बा। राष्ट्रिय समाचारसँग हमार संदेश का समय ओराइ लागल बा। हमार संदेश ओरैना से पहिला मुख्य मुख्य संदेश फेक फ्यारा। थारू समुदायका परम्परागत कला व संस्कृति संरक्षण प्रवर्धन तथा बजारीकरण करना उद्देश्यले बाँसगढी नगरपालिकामा 7 दिने परम्परागत नाच तालिम सुरु हुइल बा। ओ सरकार कैलक भदौ 23-24 गतेका प्रदर्शनका क्रममा हुइलक भौतिक एवं मानवीय क्षतिका यथार्थ छानबिन कैख प्रतिवेदन पेश कर गठित जाँचबुझ आयोगका म्याद 20 दिन थप करल बा। लेट आवक हमार संदेश अत्रह काल बिन्हा 7 बजे नेपाली भाषाक हमार संदेश लेखैने बाटी। तब समक लाग समाचार कक्षका सक्कु संघरिया उक्र प्राविधिक संघरिया गौरी शंकर, क्यामराम्यान अनुज थारू ओ संघरिया बिन्दुसँग मै हुम कुमार फेबिदा हिटु। रेडियो गुरुबाबा FM सुन्ती रवि। जय गुरुबाबा।